महानदी प्रसंग प्रसङ्गले राजस्व मन्त्री सुरेश पूजा प्रतिक्रिया मिल्छ महानदी प्रसंग प्रसङ्गले छशगढ सरकार आलोचना सबू फोरम्रे महानदी समस्या किप दूर सरकार नदक्षेप ने महानदी ओडार जीवनरेखा छतिशगढ बेन व्यज शुखला समाधान समस्यार सरकार चेष्टा जारी राजस्व मन्त्री अन्यपटे महानदी प्रसंग प्रसङ्गले को हक मिवा सबुब लडै जारी विजेडि केन्द्र केन्द्रले विजेपि सरकार ते जेपी राज्य दृष्टि दृष्टिले रखी महानदी समस्या दूर गरुमर्श विजेडि विधायक प्रसन्न आचार्य महानदी प्रसङ्गले अतीतले विजेडि आन्दोलन गरि आगको हकै लडै जारी आशा न्यायपर्षर्षार हक्सि तर विरोधी दल ओडाको संघर्ष जारी रु ઓડીશાર જનસાધારણ જે હક અધિકાર તકુ હાંસલ કરવા આમર સંઘર્ષ આમ્રામ આમ દાવી જારી રેણુ વર્તમાન મુ ભાવું જે મહાનદી જળ સમસ્યાર સમાધાન કરવા આહરી સુવિધા હે કારણ રાજ્ય જે સરકાર કેન્દ્ર બી સી દળ સરકાર તણુ આમે આશા છું રાજ્ય જે સરકાર અમને રાજ્ય સ્વાર્થ દૃષ્ટિ કામ કરે એવું રાજ્ય સ્વાર્થ એ જળ પ્રવાહ ધારાવાહિક પ્રવાહ એ જે હક સે જળ સળપે ઓડીશાર અચી સે હક ઓડિશા ઓડીશા મળુ આજે આપણે દેખુએ જે છત્તીસગઢ રે વિભિન્ન જગારે ડેમ પ્રોજેક્ટ હલા પરે હોયક જગારે મહાનદી સુખી જાઉચી જોટા જેને જળ પ્લાવિત અંચ ઇલા જગારે આજ મરુભી ભળિયા તા એટલે ઓડીશાર અર્થનિટ અંત પ્રભાવિત તો અમે સબુ બળે વર્ષ વર્ષ ધરી કરી અતીત રીતે આંદોલન કરીતલુ કરીું એજી ભી આમર દી અહત રહી છે કે ઓડીશાર હક આમળુ त्यो मे सब कथा आपोष आलोचना समाधान जरिया हुनु अति उत्तम शीघ्र समस्या समाधान हुन्छ किन एक मानसिकता दरकार महेरी आम गए मन भोट कथा रकिथवा समस्यार समाधान हौ नै भोलि समस्या नै जो समस्यार समाधान रा रास्ता नै बहुत हो विलम्बला बहुत क्षति को ओडाको मिलिसारा ए नुण नुण ही जो नरकार ये युवा सरकार छत्तीसगढ़ सरकार साङ्गले कथा लाग केन्द्र सरकार साङ्गी कथा जो साम्विधानिक फोरम से अझ साम्विधानिक फोरम्रे ओडार पक्ष उडार जुक्ति उपस्पनावासीको न्याय